गेला कौन करुच गेला पानी रे कौन करुच घर करुच एते पानी कोठु आनिल तमे हाँ गेला तुमको एते पानी किए देले भाई देले ना किए देले गेला कि अना बा टिके अना ई कौन करुच घर है गला से घर किए रहिबे बड़ मामू रहिबे आउ किए रहिबे गणी मामू रहिबे आउ किए रहिबे काना मामू रहिबे आउ आउ किए आउ को माने रहिबे बड़े मामू रहिबे सब बाबा माने आ मामा रहिबे नी आ बाबा समस्त रहिबे जेजे माँ गेली ना ना समस्त रहिबे ओम भाई रहिबे आदि भाई आदि भाई क्या मारिबनी तो सत कहूच आदि भाई रहिबे ए घर है गला तमर आ तमे को घर रहिबो देखि देखि देला ए घर रहिबो ए घरे समस्त जगह हेबो तो शोइब आ जग तुम जो गंजी रे जगन्नाथ ठाकुर अछन से कोड रहिबे तमे कहून से कोड रहिबे भांगी जीव ठाकुर कोड रहिबे को ठाकुर पे कोड घर करिछ भांगी जीवे ठाकुर आ तांका पे घर करिबेनी अलग गोटे घर कर ठाकुर में गोटे अलग रूम करिए नहीं भांगी दिल घर कौन करिए तमे एते पानी कोठु आनिल से था पड़ी था मु आनी देबे ना भाई आनी देबे तमे निजे आनिबो हो पानी नहीं आस जा नहीं आस कोड पइला नहीं आसला कोड पइला नहीं आस ऊपर गुटे नहीं आस पळी आस ऊपर गुठ चढ़ी के आसब अरे बाबा आस चढ़ी के आस एरिक आस इरे तुम काउ गप पढ़ुल नहीं अच्छा एते पानिया सब कोठु आइल मत मु किए देले पानिया घर करे जे पानिया सब कोठु आइले एते गुडे पानिया तुम कोठु आनिल कोठु आइले किए देले किए देले ओम भाई देले ओम भाई तुम देले खेलिया पई आ पानिया रे कोन करंती घर करंती आउ कोन करंती ओम भाई दिए चंदी एगो पानिया रे कोन करंती मामा पानिया रे कोन करंती ठिया हेले आ मुंडो कोथरे कोना देलो इरे बा ए दे मुंडो कोना दी आ भाई रे टिके मुंडो कोने दिलो भल से भाई भाई मुंडे उकुणी हेछि कि देखि देलो भाई मुंडे उकुणी हेछि कि हां बा सत्तरे टे उकुणी देखि देलो कोन कोन सब उकुणी अछि भा करि देलो मामा रे उकुणी अछि हौ हौ सेति गेला आ काटु हां हेगला भाई मुंडो को जा भाई पकु अरे हाथ टे उकुण देखि देलो उकुण देखि देलो केन देखंती काटुची हां काटुची बा था मत गोटे पानी दब गोटे दियो मु तम मामा ना थैंक यू दिया थाओ सेती था मोर से गोटे पानी आइछु हाँ मोर सेती थाओ मोर से थाओ 1 2 3 4टा 5टा थाओ थाओ तमर से दे तमे एती पानी खेल कौन सेटा सेटा कौन टे हरे कृष्ण करदेल झांझ बजे केमती करंती केमती करिवो आ गोटे कहीं
ଆଉ ଗୋଟେ ନାଇଁ ସେ ଯୋଉ ଇଏ କୁବୁଚି ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ କୁବୁଚି ଟିକେ ହରେ କୃଷ୍ଣ କଲେ କେମିତି ମନ୍ଦିରରେ ହୁଏ କେମିତି ହରେ କୃଷ୍ଣ କରିଦିଅ ଭାଇ ଖୋଜୁଛନ୍ତି ଗୋଟେ ଅଛି ଆଉ ଗୋଟେ କୁଆଡେ ଗଲା ନା କଣ ହେଇବେ କୁବୁଚି ଟିକେ ବଜେଇଦେଲ ହରେ କୃଷ୍ଣ କହିକି କେମିତି ବଜାନ୍ତି କହିଦିଅ କେମିତି ଶିଖେଇଛନ୍ତି ଭାରି ଦୁଷ୍ଟ ହେଲାଣି ନାଇଁ କୁଆଡେ ଯାଉଛ ତମେ ପଡ଼ିଯିବ ବାବା ଦୁଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି ଟିଭି ଥାଉ ଟିଭି ଦେଖନ୍ତି ଭାଇ ପାଠ ପଢୁଛନ୍ତି ତମେ ପଢିଛ ଭାଇ ପାଠ ପଢୁଛନ୍ତି ତମେ ପାଠ ପଢିଛ ନାଇଁ ଭାଇ ପାଠ ପଢୁଛନ୍ତି ତମେ ପାଠ ପଢିଛ କି ପଢିଛ ସତ କହୁଛ ତ ପୁରା ନାଇଁ ଟିଭି ମାରନ୍ତି ଟିଭି ଖରାପ ହେଇଯାଇଛି ଲଗାନ୍ତିନି କରେଣ୍ଟ ମାରିବ ବାବା ସେଟା କଣ ହାତରେ କଣ ଧରିଲ ରିମୋଟ ଲୁଚେଇ ଦେଲ କଣ ଲୁଚେଇଲ ବାବା ରିମୋଟ ଲୁଚେଇ ଦେଲ କାଇଁ ଲୁଚେଇ ଦେଲ ସେଇଠି ଲୁଚେଇ ଦେଇଛ ଆଉ ଜଗନ୍ନାଥ ଠାକୁର କାହାନ୍ତି ବା ପଳେଇଲେଣି କୋଉଠି ଅଛନ୍ତି ଆଉ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଟିକେ କହିଦିଅ କେମିତି ହାତ ଟେକି ଇଆଡକୁ ମୁହଁ କର ଇଆଡେ ମୁହଁ କରି ହାତ ଟେକି କେମିତି କହନ୍ତି ଜଗନ୍ନାଥକୁ ପଡିଗଲା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କହିଦେଲେ ଟିକେ ହାତ ଟେକି କେମିତି କହନ୍ତି ସେ କଣ କରୁଛ ଲୁଚେଇ ଦେଇଛ ମୁଁ ଖୋଜିବି ରିମୋଟ କୋଉଠି ଗଲା କାଇଁ ରିମୋଟ କାଇଁ ହେଇତା ଆଉ ଥରେ ହଉ ମୁଁ ଆଖି ବୁଝିଛି ହଉ ଆଖି ବୁଝିଛି ରିମୋଟ କୋଉଠି ଗଲା ହେଇତା ଆଉ ଟିକେ ତୋଟାକୁ ଯିବି କହିଦେଲ ତୋଟାକୁ ଯିବୁ କହିଦେଲ ମୁଁ କହିବି ନା ମୁଁ ତମେ କହିବ ହଁ ନାଇଁ ଜମା ଡରିବିନି ଡରିଗଲି ତା ମତେ ଡରେଇ ଦେଲ ମୁଁ ତମକୁ ଡରେଇବି ଆଉ ହଁ ନାଇଁ ଏ ଡରିଗଲି ରେ କିଏ ଡରେଇ ଦେଲା ମତେ ତମେ ଡରେଇ ଦେଲା ନାଇଁ ଆରେ ଗପ କହୁ ଗୀତଟା ଗାଇଦେଲୁ ଟିକେ ତାପରେ ମା ତ ବିନା ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ବାଏ ବାଏ କହିଦିଅ ବାଏ ତମ ନାଁଟା କଣ ବାବା ତମ ନାଁ କଣ କହିଦେଲ କହିବନି ଆଉ ରଖୁଛି ବାଏ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ